नमस्कार, हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं रजनी अनुभव। आओ, सभनें शा पैह्ले भाल पान्ने आं हफ्ते भर च होई दी गतिविधियें पर। नेशनल कांफ्रेंस ने वीरवारें रैली कड्ढी, जेह्दे च नवनिर्वाचित प्रोविंशनल सैक्रेटरी गी सम्मानित कीता गेआ ते उ'नेंगी मुबारकबाद दित्ती गेई। रैली शेरे कश्मीर भवन पुज्जी, जित्थै प्रोविंशनल सैक्रेटरी दा भव्य स्वागत कीता गेआ ते उ'नें बी पार्टी दा उ'नेंगी इन्नी बड्डी जिम्मेदारी देने लेई शुक्रिया अदा कीता। उ'नें पार्टी कार्यकर्ताएं गी पार्टी नीतियें गी जन-जन तोड़ी पजाने दी अपील कीती। तैयार करें कि वो वार्डों में जाएं और वहाँ पे लोगों के साथ जुड़ें, उनकी दुख तकलीफों के साथ जुड़ें। कितने लोगों हमारे आज जो जम्मू डिस्ट्रिक्ट के हैं, उनको हम यहाँ रिसेप्शन कर रहे हैं, जिनमें हमारे जुगल महाजन जी हैं, हमारे प्रदीप बाली जी हैं, हमारे सुरजीत सिंह मन्हास जी हैं और बंटी जी हैं, सुरिंदर सिंह बंटी जी। वो ऑलरेडी पहले हैं, वो ऑलरेडी नॉमिनेट किया गया है, आज उनको भी रिसेप्शन कर रहे हैं। और बृजमोहन शर्मा साहब हैं, जिनको नायब सदर यहाँ सूबा जम्मू के अंदर नियुक्त किया गया है, उनको भी यहाँ रिसेप्शन कर रहे हैं। और डॉक्टर साहब तो भी बनाया गया है, लिहाजा सब हम उनको यहाँ welcome कर रहे हैं। Fire and Emergency Services Recruitment Scam दे खिलाफ आम आदमी पार्टी पासेआ बुधवारें जम्मू च प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें नारेबाजी करी रोह् जताया। इस मौके पर मौजूद आम आदमी पार्टी नेता गगन प्रताप सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च फायर एंड इमरजेंसी सर्विसेज दी भर्ती प्रक्रिया ब'रे 2013 च शुरू होई ही ते 870 पदें लेई विज्ञापन अधिसूचित कीता गेआ हा, जेह्दे चा 696 पद फायरमैन ते फायरमैन ड्राइवरें लेई हे। लेकिन इस भर्ती च इक दे बाद इक तिन्न घोटाले होए, जेह्ड़े अपने आप च इक नमां रिकार्ड ऐ। उ'नें आखेआ जे भर्ती प्रक्रिया गी पूरा करने च 7 साल लग्गी गे ते जम्मू कश्मीर प्रशासन ने आपूं दो बारी स्वीकार कीता जे भर्ती प्रक्रिया च अनियमितताएं हियां, जेह्दे बाद परीक्षा रद्द करी दित्तियां गेइयां हियां। उ'नें इस स्कैम दी सीबीआई जांच करने दी मंग कीती। का फेवरेटिज्म, नेपोटिज्म और फाइनेंशियली पावर से लोग लगे हैं। जिसका बाप था, जिसका भाई था, जिसका चाचा था, एक एक फैमिली के पांच पांच लड़के इस रिक्रूटमेंट में लगे हैं। चाहे वो डार की बात करो, चाहे वो किसी भी फैमिली की बात करो। हमने एलजी को 3 साल से उसके पीछे भाग रहे हैं हम कि इस पे सीबीआई जांच हो, लेकिन एलजी साहब के कान में जूं नहीं रेंग रही है। क्यों? किसको शल्ट कर रहा है एलजी साहब? हम पूछना चाहते हैं एलजी मनोज सिन्हा से। हम पूछना चाहते हैं यूटी एडमिनिस्ट्रेशन से, हम प्रिंसिपल सेक्रेटरी से पूछना चाहते हैं, चीफ सेक्रेटरी से पूछना चाहते हैं, क्यों, किसको बचा रहे हैं? हम उस टाइम के डीजी श्रीनिवासन सर से पूछना चाहते हैं, आप इसको इंक्वायरी क्यों नहीं शील्ड कर रहे हो, क्यों, किसको बचा रहे हो आप? हम ये पूछना चाहते हैं एलजी साहब से। एलजी हमें 3 साल से लॉलीपॉप दे के रखा है मुंह में कि आप लॉलीपॉप चूसते रहो और हम करप्शन करते हैं। एलजी साहब, हमें पता है, you are selected, not elected. आपको लाया गया है और आप इशारों पे नाचने वाले एलजी हो। आप अपने ऑल जम्मू कश्मीर आरटीसी सेवानिवृत्त कर्मचारी संघ ने बुधवारें अपनी मंगें गी लेइयै शैह्र जम्मू च प्रदर्शन कीता। कर्मचारी संघ दे सदस्यें दा आखना एह् ऐ जे केंद्र शासित प्रदेश सरकार ने उंदी मंगां पूरी कीते जाने दा आश्वासन दित्ता हा, पर हाली तोड़ी उंदी मंगें गी पूरा नेईं कीता गेआ। इसगी लेइयै ओह् बुधवारें सड़कें उप्पर उतरे। उ'नें आखेआ जे छठा वेतन एरियर समेत अन्य एरियर गी जारी कीता जा। उ'नें सरकार थमां मंग करदे होई आखेआ जे तौले शा तौले इ'नेंगी जारी कीता जा। अप्रैल 2012 टू मार्च 2021, जिसकी बिल स्टेटमेंट बनकर सिविल सेक्रेटेरिएट में पड़ी हुई है, जिसका अमाउंट है 66 करोड़ 28 लख 21,998 रुपये। जम्मू प्रोविंस 740 एम्प्लॉयज़, रिटायर एम्प्लॉयज़ का। हम सरकार से ये मांग करते हैं कि जो हमारा बिल है, जो हमारा पेंडिंग एरियर है, उसको रिलीज़ किया जाए। क्योंकि हम कॉरपोरेशन के एम्प्लॉयज़ हैं, हमें कोई पेंशन बेनिफिट नहीं है, ना ही हमें कोई और कोई इनकम सोर्स है। यही जो एरियर है, इसी एरियर पर कॉरपोरेशन एम्प्लॉयज़ का दारोमदार है। हम गवर्नर साहब से ये मांग करते हैं कि उस पैसे को हमारे हक में रिलीज़ किया जाए। अगर भाई ऐसा नहीं होता तो हमारा ये जो धरना प्रदर्शन जारी रहेगा। शैह्र कन्नै लगदे फड़ाए मडाल क्षेत्र च सैन्य छावनी ते पुलिस स्टेशन च धमाका करने दी बड्डी आतंकी साजिश गी पुलिस ने नाकाम बनाई ओड़ेआ। सोमवारें चिरें रातीं सतवारी पुलिस थाना दे अंतर्गत फलाई मडाल पुलिस चौकी थमां करीब 150 मीटर दी दूरी उप्पर काले रंग दा पिट्ठू बैग बरामद कीता गेआ, जेह्दे च त्यार आईईडी पेदी ही। एह्दे च दो पैकेट च आरडीएक्स, दो डेटोनेटर ते इक टाइमर दी तार लग्गी दी बैटरी ही। पुलिस ने बम निरोधक दस्ते गी मौके उप्पर बुलाइयै आईईडी गी धमाके कन्नै उड़ाई दित्ता। जिस क्षेत्र थमां आईईडी लब्भी, उत्थै थमां सैन्य छावनी दी दूरी करीब अद्धा किलोमीटर ऐ। सुरक्षा एजेंसियां इस घटने दी ड्रोन कन्नै हथ्यार सुट्टने कन्नै एंगल कन्नै जांच करा'रदियां न। एह्दे शा पैह्ले 27 अक्तूबर गी जम्मू रेलवे स्टेशन उप्पर बी हथ्यारें कन्नै भरोचे दा बैग थ्होआ हा। एलजी मनोज सिन्हा होरें सोमवारें जम्मू च 69वें सहकारी सप्ताह समारोह दा उद्घाटन कीता। उ'नें आखेआ जे समाजिक उद्यमें गी बढ़ावा देने गितै जन आंदोलन, समानता ते इकजुटता स्थापत करने लेई एह्दे मूल्य ते सिद्धांत ग्रामीण जम्मू कश्मीर च समावेशी विकास लेई समाजिक आर्थिक विकास आह्नने लेई म्हत्तवपूर्ण न। प्रधानमंत्री ते गृह मंत्री हुंदे मार्गदर्शन च सहकारी समितियें गी कृषि, हस्तशिल्प, चीनी, डेयरी, कपड़ा, मत्स्य पालन, भंडारण, खाद्य प्रसंस्करण ते निक्के ते सीमांत किसानें दे उत्थान गी सुनिश्चित करने लेई इक प्रभावी आर्थिक साधन दे रूपा च परिवर्तित कीता जा'रदा ऐ। अस तुसेंगी दस्सी ओड़चै जे इस ब'रें थीम इंडिया @75 सहकारिता दा विकास ते अग्गें दा भविक्ख, युवाएं ते महिलाएं गी विशेष भागीदारी कन्नै सहकारी समितियें दा इक लचीला ते व्यवहार्य बपार पारिस्थितिक तंत्र बनाने ते सहकार कन्नै समृद्धि दे मंत्र गी मसूस करने लेई सहकारी आधारित आर्थिक माडल गी सक्षम करने दा साढ़ा संकल्प ऐ। इस मौके उप्पर उपराज्यपाल दे सलाहकार ते बाकी गणमान्य लोक मजूद रेह्। आत्मनिर्भरता का तीसरा एवं सबसे प्रमुख विकल्प बन के उभरे, ये क्या हम सोच सकते हैं? जनसंख्या के हिसाब से उनकी संख्या बढ़े, क्या ये हमारे लक्ष्य में शामिल हो सकता है? और तीसरा, जमीनी स्तर पर सहकारी समितियों को एक जीवंत, वाइब्रेंट इकोनॉमिक यूनिट का स्वरूप कैसे प्रदान किया जा सकता है? आने वाले दिनों में ऐसे लक्ष्य, जिन पर हमें जरूर विचार करना चाहिए। मुझे लगता है कि हम सब समृद्ध जम्मू कश्मीर के निर्माण के लिए प्रतिबद्ध हैं, लेकिन समृद्ध ग्रामीण जम्मू कश्मीर के बिना समृद्ध और सशक्त जम्मू कश्मीर की कल्पना नहीं की जा सकती है। यह तभी साकार होगा जब सहकारी संस्थाओं में नए प्राण और नई ऊर्जा आएगी और सहकार की भावना से हम विकास की यात्रा में आगे बढ़ेंगे, तभी ये लक्ष्य हम प्राप्त कर सकेंगे। मैं फिर से एक बार सभी कोऑपरेटर्स को, सहकारी समितियों से जुड़े सभी साथियों को, कोऑपरेटिव डिपार्टमेंट को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और अपनी बात यहीं पूरी करता हूँ। जय हिंद, जय भारत। अब मैं आग्रह करती हूँ श्री शक्ति जम्मू कश्मीर से कि वे धन्यवाद। पंडित जवाहरलाल नेहरू दी जयंती उप्पर, यानी कि 14 नवंबर गी, कांग्रेस पासेआ उ'नेंगी याद कीता गेआ ते उ'नेंगी श्रद्धांजलि अर्पित कीती गेई। इस मौके उप्पर कांग्रेस कार्यालय च कार्यक्रम दा आयोजन होआ, जेह्दे च कांग्रेस दे प्रदेश अध्यक्ष विकार रसूल मुख्य तौरा पर मजूद रेह्। विकार रसूल होरें जवाहरलाल नेहरू हुंदे योगदान गी याद कीता ते उं'दे पासेआ दस्से गेदी राह् पर चलने दी अपील कीती। उत्थै गै दूई बक्खी गौरमेंट बायज मिडल स्कूल गोरख नगर च बी बाल दिवस मनाया गेआ। एनजीओ टीसीआई पासेआ ड्राइंग कंपटीशन दा आयोजन कीता गेआ। इस मौके उप्पर कारपोरेटर श्याम लाल बसन मुख्य तौरा पर मजूद रेह्। उत्थै गै दूई बक्खी 14 नवंबर गी, यानी बाल दिवस दे मौके उप्पर, राजन गुप्ता, सोशल एक्टिविस्ट ते प्रेसिडेंट सर्व शक्ति सेना पासेआ बाल दिवस कुष्ठ आश्रम च मनाया गेआ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें नेशनल कांफ्रेंस ते कांग्रेस उप्पर निशाना साधदे होई आरोप लाया जे जम्मू कश्मीर च सत्ता च रौह्ने दे दौरान इ'नें दलें जानी-बुज्झियै प्हाड़ी क्षेत्र दे विकास दे मामले च अनदिक्खी कीती। रामबन च झूला वैली पुल दे लोकार्पण दे दौरान जन रैली गी संबोधित करदे होई सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जम्मू कश्मीर च प्हाड़ी ते दूरदराज दे क्षेत्रें च विकास दी गति गी बढ़ावा देने गी प्राथमिकता देआ'रदे न। एह्दे कन्नै प्हाड़ी क्षेत्रें च बी लोकें दे जीवन च बदलाव नजर आवा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे पुराना झूला पुल असुरक्षित घोशत कीता गेआ हा, पर पूर्ववर्ती सरकारें इस बक्खी कोई ध्यान नेईं दित्ता ते लोकें दी जिंदगियें गी खतरे च पाने दा कम्म कीता। उ'नें आखेआ जे नरेंद्र मोदी दी सरकार ने लोकें दी जिंदगियें गी सुरक्षित बनांदे होई नमां झूला पुल दा निर्माण कराया ऐ। मैत्रा पुल दा निर्माण कार्य बी डबल शिफ्ट च चला'रदा ऐ। इस पुल दे बनने कन्नै जम्मू ते श्रीनगर दी दूरी सड़क मार्ग थमां घट्ट होइयै करीब 4 घैंटे गै रेही जाग। केंद्री विश्वविद्यालय जम्मू च एनसीसी दी महिला बटालियन शुरू करने दे प्रस्ताव गी मंजूरी थ्होई गेई। हून पढ़ाई दे कन्नै छात्रा देश सेवा ते राश्ट्री निर्माण च बी भागीदार बनङन। नमीं शिक्षा नीति दे तैह्त प्रशासन ने गर्ल्स बटालियन शुरू करने दा गैं चुक्केआ, ताकि उं'दा सुआंगीन विकास होई सकै। केंद्री विश्वविद्यालय दे 22 विभागें दी इच्छुक छात्राएं गी बटालियन च शामिल होने लेई आनलाइन माध्यम कन्नै आवेदन मंगे गे। एह्दे बाद 17 छात्रें गी क्षमता ते योग्यता दे अनुसार चयनित कीता जाग। सूत्रें दा आखना ऐ जे अगले हफ्ते सैन्य कार्यालय थमां वीवी गी इक पत्र प्राप्त होग, जेह्दे बाद आवेदन दी तिथियां निर्धारित कीतियां जाङन। चयनित कैडेट्स सरबंधत नियमें दे बारे च उ'नेंगी जागरूक कीता जाग। आम आदमी पार्टी ने शनिवारें इक बारी परतियै सरकार उप्पर निशाना साधेआ ते आखेआ जे औद्योगिक निवेश गी बढ़ावा देने उप्पर सरकार ने जुमलेबाजी कीती ते लोकें गी इक बारी परतियै बेवकूफ बनाया। जम्मू च आयोजित इक पत्रकार वार्ता दे दौरान आम आदमी पार्टी नेता तरनजीत सिंह टोनी होरें आखेआ जे हून हाल च गै सरकार ने आदेश जारी कीता। उत्पादन शुरू करने च विफल रौह्ने आह्ली ऐसी 586 औद्योगिक इकाइयें थमां जमीन वापस लैती जाग। सरकार ने इ'नें कंपनियें गी खीरी नोटिस जारी करी दित्ता ऐ। उ'नें इस आदेश दी निंदा कीती ते सरकार उप्पर जमियै निशाना साधेआ। है समिता सेठी जी, जो इस वक्त सिडको डिपार्टमेंट को देख रही हैं, जो उनके मुख्य वो हैं, कार्यरत हैं वहाँ पर, उन्होंने कहा कि जी 586 इंडस्ट्रियल सेटअप के लिए लैंड के जो हमारे पास एप्लीकेशंस आई थी, और उन 586 में से 462 कश्मीर के लिए, 124 जम्मू के लिए। और हुआ ये कि आज उनको 15 डेज का लैंड कैंसिलेशन नोटिस चला गया है, फाइनल नोटिस चला गया है। तो ये पोल खोलता है, जम्मू कश्मीर में जो बीजेपी की प्रॉक्सी सरकार है, उसकी पोल खोलता है कि वो जो लोग यहाँ पर आए, वो सेटअप ही नहीं लगा पाए, तो कहाँ से इन्वेस्टमेंट आई, कहाँ वो इन्वेस्टमेंट? आपने बार बार हर जगह अनाउंसमेंट कर रहे हैं, पूरे हिंदुस्तान भर में प्रधानमंत्री जी ने भी अनाउंसमेंट कर दी और आगे भी होम मिनिस्टर साहब ने भी अनाउंसमेंट कर दी, लेकिन आज जब ये फाइनल नोटिस निकलता है इन सभी लोगों को, तो ये साफ दर्शाता है कि ये सिर्फ और सिर्फ जुमलाबाजी थी, जिसके लिए भारतीय जनता पार्टी जानी जाती है। आज के देश में, ना ही सिर्फ इस देश में, पूरी दुनिया भर में ये जुमला पार्टी बन के रह गई है। जो कहते हैं उसका सच से कोई वास्ता नहीं है। ये तकरीबन 600 एकड़ के करीब लैंड है जो कैंसिलेशन कांग्रेस ने पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी हुंदी जयंती उप्पर उ'नेंगी याद कीता ते भावभीनी श्रद्धांजलि अर्पित कीती। इस मौके पर कांग्रेस पासेआ इंदिरा चौक च कार्यक्रम दा आयोजन होआ, जेह्दे च इंदिरा गांधी हुंदे देश दे प्रति उं'दे योगदान गी याद कीता गेआ ते उ'नेंगी श्रद्धा सुमन अर्पित कीते गे। इस मौके पर पार्टी नेता रमन भल्ला, योगेश साहनी ते अन्य गणमान्य लोक मजूद रेह्, जिनें इंदिरा गांधी हुंदे योगदान गी याद कीता। जी में उन्होंने अपना योगदान दिया देश की आज़ादी के लिए, और जब प्रधानमंत्री बने और उनका यही था कि देश को एकजुट करके रखें, और इसी के लिए आज के दिन को एज इंटीग्रेशन डे भी मनाया जाता है पूरे भारतवर्ष के अंदर। और उन्होंने कहा था कि मेरे खून का आखिरी कतरा भी अगर देश की एकता को इकट्ठा कर सकता, मेरा एक एक खून का कतरा भी अगर देश के लिए जाएगा तो मुझे बड़ी खुशी होगी। और हमें बड़ी खुशी है अपने आप में कि हम ऐसी जमात के साथ जुड़ी हैं जिस जमात का इतिहास शहीदों के साथ जुड़ा हुआ और खास करके इस परिवार के साथ। इसलिए आज के दिन पूरे जम्मू कश्मीर के अंदर ये हमारी श्रीमती इंदिरा गांधी जी का जन्मदिवस जो है सब जगह मनाया जा रहा है। हून बेला होआ दा इक लौह्की नेही ब्रेक दा, मिलने आं ब्रेक दे बाद। मजबूती की पहचान ACC cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu. रंगीन खबरों की परत दर परत खोलता है तबसरा। तबसरा बयां करता है खबर के पीछे की कहानी। पीर पंचाल से सब कुछ दिखता है। ब्रेक दे बाद परतियै तुं'दा स्वागत ऐ हफ्ते दे लेखे जोखे च। जम्मू गी स्मार्ट सिटी बनाने लेई लगातार विकास कार्य जारी न। इ'नें विकास कम्में गी लेइयै जम्मू दे डिप्टी मेयर पासेआ जानकारी दित्ती गेई। इस दौरान निगम दे बाकी सरबंधत अधिकारी बी मजूद रेह्। डिप्टी मेयर होरें आखेआ जे निगम जम्मू स्मार्ट सिटी बनाने लेई प्रतिबद्ध ऐ ते इसी लेइयै हून हाल च गै उ'नें उपराज्यपाल हुंदे कन्नै मलाटी कीती। उ'नें आखेआ जे जम्मू च रेह्ड़ी फड़ी दा कम्म करने आह्ले लोकें दा पंजीकरण करवाया जा'रदा ऐ, जेह्दे बाद पंजीकृत रेह्ड़ी फड़ी आह्लें गी उं'दे वार्ड च थाह्र थ्होग, जेह्दे च जाम दी समस्या कोला बी लोकें गी निजात थ्होई सकग। उ'नें एह् बी आखेआ जे एह्दे इलावा बी चला'रदे विकास कम्में गी गति दित्ती जाग, ताकि तौले गै कम्म पूरे होन ते जम्मू गी इक नमां रूप मिली सकै। काम करेंगे, जहां मर्जी करी रेहड़ी लेके बैठ गए, वैसा नहीं करेंगे। यानी कि जो बुलवारी साहब मैं जहां पे रेहड़ी मार्केट है वहां जाऊंगा। बुलवारी साहब। मैंने वही कहा कि हम ऐसी ही स्पेस ढूंढ रहे हैं, कुछ सर्वे कर रहे हैं कि न्यूसेंस जो क्रिएट होती है उससे निजात मिले और लोग भी सुखी रहें और जो काम करने वाले लोग हैं वो भी इज्जत से काम करें, रिस्पेक्ट से काम करें। उनकी रेहड़ी पे आके कोई धमकाए नहीं उसको कि तूने यहाँ रेहड़ी कैसे लगाई, तूने लाइसेंस कहाँ है तेरा, वो चीज़ें खत्म होगी। वो भी पूरी इज्जत से काम करेगा, अपने स्वाभिमान से काम मेरा सवाल ये मैंने वही कह रहा हूँ, जब हम रेहड़ी जोन आइडेंटिफाई कर रहे हैं उसमें इस चीज़ की भी व्यवस्था कर रहे हैं कि जहाँ कितनी रेहड़ियाँ हैं तो कितनी गाड़ियाँ जहाँ लग सकती हैं उतनी ही रेहड़ियों को लाइसेंस देंगे, जहाँ पे वो चीज़ें ट्रैफिक जाम ना लगे, इसको भी दूर करने का हमें सपोर्ट मिलेगा। बलदेव जी, इन चीज़ों, पूरे शहर की समस्या को ध्यान में रखते हुए, शहर के स्टेक होल्डर्स हैं उनसे बात करते हुए इसी सुझाव पे पहुंचे हैं कि एक रेहड़ी जोन होगा, वहां पे ही लोग जाएंगे। जगह जगह जो आप बात कर रहे हो इस चीज़ से निजात मिलेगा। जम्मू ते कश्मीर च पुलस ने श्रीनगर, अनंतनाग ते कुलगाम च 10 थाह्रें पर पत्रकारें गी हालिया धमकी कन्नै सरबंधत मामले दी जांच दे सिलसिले च बड्डे पैमाने पर तलाशी शुरू करी ओड़ी। कश्मीर जोन पुलस ने एह् जानकारी दित्ती ऐ। मती जानकारी दी प्रतीक्षा ऐ। मंगलवारें आतंकवादी संगठन the resistance front बक्खिया कश्मीर दे पत्रकारें दी हिट लिस्ट जारी कीती गेदी ही। इ'नेंगी अंजाम भुगतने दी चेतावनी दित्ती गेई। राश्ट्री पत्रकारिता दिवस दी पूर्व संध्या पर भेजी गेदी चेतावनी गी मीडिया संगठनें प्रैस उप्पर हमला ते इसी काला दिवस दस्सेआ। आतंकी संगठन कश्मीर फाइट बक्खिया सोशल मीडिया पर मंगलवारें दर्जन भर पत्रकारें दी हिट लिस्ट जारी कीती गेई ही। एह्दे च पत्रकारें दे नांऽ दे अग्गें एह् बी दस्सेआ गेआ हा जे उ'नेंगी एह् धमकी की दित्ती गेई। एह् बी दस्सेआ जा'रदा ऐ जे आतंकी दी धमकी कन्नै डरे सैह्मे पत्रकारें चा किश ने फेसबुक उप्पर अपना इस्तीफा जारी कीता ते किश जम्मू चली गे। जम्मू ते श्रीनगर च पत्रकारें गी इस चाल्ली दी धमकी दी निंदा कीती जा'रदी ऐ। उं'दा आखना एह् ऐ जे इस चाल्ली दी धमकियां ते प्रैस दी स्वतंत्रता उप्पर सिद्धा हमला ऐ। पत्रकारें दी सुरक्षा सुनिश्चित कीती जानी चाहिदी ताकि कुसै चाल्ली दी कोई अनहोनी पेश नेईं आवै। जम्मू कश्मीर दे पूर्व मुख्यमंत्री ते सांसद फारूक अब्दुल्ला होरें शुक्रवारें नेशनल कांफ्रेंस दे अध्यक्ष पद थमां इस्तीफा देने दी घोशणा कीती। इस दौरान उ'नें आखेआ जे एह् नमीं पीढ़ी गी कमान सौंपने दा बेल्ला ऐ। फारूक अब्दुल्ला होरें आखेआ जे में अपने अध्यक्ष पद दा चुनाव नेईं लड़गा। इस पद लेई चुनाव 5 दिसंबर गी होग। नमीं पीढ़ी लेई जिम्मेदारी संभालने दा बेल्ला आई चुके दा ऐ। पार्टी थमां कोई बी इस पद लेई चुनाव लड़ी सकदा ऐ। एह् इक लोकतांत्रिक प्रक्रिया ऐ। नेकां दे पार्टी चुनाव आगामी 5 दिसंबर गी होन जा'रदे न। क्यास एह् लाए जा'रदे न जे पूर्व मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला पार्टी दे नमें अध्यक्ष बनी सकदे न। Health and Medical Education Department, Directorate of Jammu Ayush ने 5th Naturopathy Day, Naturopathy and Integrative Medicine दा आयोजन कीता। इस मौके उप्पर Secretary to Government, Health and Medical Education Department Bhupendra Kumar, director Ayush Mohan Singh मुख्य तौरा पर मौजूद रेह्। इस मौके उप्पर केईं योजनाएं दे बारे च जानकारी दित्ती गेई। भूपेंद्र सिंह होरें आयुष पासेआ चलाई जा'रदी योजनाएं दे बारे च जानकारी दित्ती। ग्रेजुएट लोग थे, डॉक्टर्स थे, उनको पोस्ट किया गया। तो आप जाहिर से सोचिए कि 3000 ट्रेंड लोग जब वो एक्टिविटी फील्ड में करेंगे तो उसका फ़ायदा भी दिखेगा। दूसरा, अब इंटरनेशनल योग डे की आप बात करो या उसके अलावा हमारे जो हेल्थ एंड वेलनेस सेंटर्स, जिनको पहले हम सब सेंटर्स कहते थे, उसमें एक इम्पॉर्टेंट कंपोनेंट बन गया है योग एक्टिविटी करवाना। तो मैं ये आपके माध्यम से भी बताना चाहूँगा कि योग या वेलनेस, योग के कारण वेलनेस, इसको प्रमोट करने के लिए बहुत सारी एक्टिविटीज़ हो रही हैं और इसकी अवेयरनेस आम जनता में जो है वो भी इम्प्रूव हो रही है। और हमारा फोकस रहेगा कि हम हेल्थ केयर को एक इंटीग्रेटेड और होलिस्टिक तरीके से देखें, ना कि हम उसको बांट कर देखें, सिर्फ एक अस्पताल तक ही हम हेल्थ केयर को लेंगे। मुझे लगता है हमारी एक प्रयास और कोशिश पूरे डिपार्टमेंट की यही रहेगी कि हम किस तरीके से हेल्थ प्रमोशन और डिजीज़ की जो प्रिवेंशन है, उसकी तरफ जाएं। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे इस अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस दिखदे र'वो पीपी न्यूज़ लाइन। नमस्कार। मजबूती की पहचान ACC cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu.